आमकाक बरयले आमचे बापुल्यो अबू हजापा न्हय डी अबूबकर माकाक आनी आमी तेंचे सैद दोगेनी वयचे बलादून बापुले भोवडे माकाक आनी सैदाक बंबयवरून इस्कुलात घातले. पयलीं आमी 2 वर्षे अहमद सेलार इस्कुलात पडले. तेजे मग बरयले हिंगा बेग मोहम्मद इस्कुलात आमी तालीम मुकम्मल केले थिंगा SLC सर. तेजे मग आमकाक तेन्ना आंगडी बेसा बरले सईद बरयले 1 वर्स सर बरे डिप्लोमा कर्स केलो कॉमर्साचो. मी काही करू शकल नाही. आखिर आम्ही आंगडीकच बेसले. आंगडी बेसून भरते 1920 दौरात चालतो होतो दौर आंगडीचो. आम्ही लेकिन भरली मेहनत केला थिंगा डी अबूबकर आनी इस्माईल आंगडीचो बबल नाही. 1962 भितर हे कोणी मलपा अली साहेब भाऊ आणि बरयले ते भारेन सादा जिफ्री भाव नाही ते बंबई आयले आणि हेंचे घरे येवन बरयले ही तजवीज दिले काहीतरी एक गांवा भितर इल्हाद आणि बरयले दिन नातून फालास भरली खराब अशे काहीतरी आम्ही दिनी मद्रसा धाकले पैमाना वापर तरी आम्ही सुरू करू का बोलून ते वक्तार गांवा भितर मद्रसा बोला पहिली एक अंजुमन होतो आणि कोणी ते जामियाची पजिराई कोणी केली नाही ते वक्तार आणि निक्की माणसे ते वक्तार जामियाची भरली मुखालिफत केले. अलखला जामिया जाऊ नये जे बोलून जामिया बोलन ते वक्तार माली हालत को आमची माणसाची आम तौरापर निक्की नव्हती आणि हो एक बोज बोले आमची कौमापर भरली माणसे निक्की माणसे वळखते होते का कौतलात हो एक आमची कौमापर जामिया बोला एक बोज बोलून वळखले. लेकिन अल्लाह ताला जामिया कायम करूचे होते आणि कायम करून तरक्की देऊचे होते. आज तेजो नताईज आणि तेजे फल आमचे साम्य असे जामियाचे वळखल नाही. आम्ही तिंगा आंगडी राहते होते. आम्ही तरकी हरकी काहीतरी करून चौघी आणि मी आमचे सईद दामुदी आणि वडलो सईद मोहिद्दीन दामुदी आणि इस्माईल दामुदी चौघी आणि मिळून काहीतरी एकली तरी ते अरबी येते होते. त्यांच्याकडे काहीतरी घडियाले बिडियाले काहीतरी इकून करून आम्ही 1000 रुपये जमा केले होते चौघी आणि वळखल आहे. आणि आमचो पगार होतो ते वक्तार 150 रुपये आणि आमका खर्च होतो 250 रुपये वळखल आहे. आंगडीचे आम्ही मकरूज होते. लेकिन जाऊचे भाऊचे सामानचा एक जज्बा होतो का गावतल्यान सामान पहिली वळखल नाही. मुनेरी भाव आमचे मुनेरी साहेबात व्हडलो फखर आम्ही बरयल्ले आमचेकडे जमा झाली 1000 रुपया. ते वक्तार आमचेकडे 1000 ते वक्तार मला येताची करोड रुपयाची को तेटली व्हॅल्यू नाही. ते वक्तार आमच्याकडे 1000 रुपयाची व्हॅल्यू होती तेटली. आम्ही चौघीने मिळून 30,000 रुपये काढून जामिया देऊन सोडले वळखल नाही. पहिली आम्ही तिकच दिले आणि आम्ही मुनीर साहेबा सांगले इशी आमच्याकडे 1000 रुपयाचे जामिया सुरू झाला अजून खाली 75 चालते याचे आता इशी करू का बोलून. अल्लाह ताला ते वक्तार आमची नियत को निकी होती. अल्लाह ताला तरक्की देऊची होते. अल्लाह ताला आमका खाद्य ते हेजेन मी ओळखता का बोला आमका अल्लाह ताला खाद्यपासूनच ज्यादा तरक्की दिलो वळखल नाही. कोणती चीजाची ते मग आमका कोणती तकलीफ व्हायला काय झालं आहे इथली मामुलीचं चीज येते राहता होते राहता झाले जाते राहता वळखल नाही. त्याचे मग मुनीर साहेब आमची पहिली मुनीर साहेब म्हणजे उस्ताद धाकलो असताना तुकून 3री असताना तुकून धाकलो मुनीर साहेबा सरीन म्हाका टच अशें वळखल नाही. ते एलिमेंटरी 3री क्लासा भितर 3री क्लासा भितर आमकां कुरान शिकवते ते मुनीर साहेब एलिमेंटरी 3री वळखल नाही. शिकवतली तेन बरयल्ले शेषबाई छुट्टे भितर केळमा सांगले काका पुसलान अल्हाकुम तकासुरू तुकून कुल औज बिरबिन नासर जो कोण बरोवन हाडटा अशें ताका आपूण एक किताब इनाम देतलो बोलून. ते वक्तार मुनीर साहेबाची को हालत बरली तेनको शिकते होते तिका त्यांची काय तेटली माली पोझिशन समजली काही निक्की नव्हती ते वक्तारचा म्हाका कळटा तेजे मुतालिकसा वळखल नाही. तेन कोणी किताबे कोणी बरोवन हाडले मी एकलोच शख्स वचको होतो इस्कुला भितर ते कोणती ती किताब ते बरोवन हाडलो आणि भली सुगड खुशखतान बरोवन दवरलो होतो. तेजे म्हाका येताको आठव अशें ती किताब एकली पातळशी किताब आखिरी पैगंबर म्हणून तेजो कलर सर म्हाका आठव अशें येता ते जील जे ते कवर सरेवरक राहता न्हू तेजो कवर सर म्हाका गुलाबी म्हणून म्हाका येता सर आठव अशें आखिरी पैगंबर म्हणून पातळशी किताब मोजन सगळे क्लासा तकलीफ केले ते वक्तार ते मोदी साहेबान केतावचे म्हाका टच आसलो आणि पाकीट जाला मागीर उपर जाला मागीर कोते गेला मागीर वते गेला मागीर भरली ज्यादा थंय जाते गेलो. तेन्ना आमच्या वडप्पा आनी आमचे पामलो गुजरला मागीर म्हाका तेन आपल्या जामिया भितर शामील केले वळखल नाही. फुडें म्हाका जामिया भितर आमी म्हणून आमी बिजनेसाचे हेजे भितर लायनी भितर होते आमी तेजे भितर होते आमी ज्यादा दिलचस्पी घेवन होते जामियाचे सिलसिला. लेकिन
तेजे बघ ते आमकां मुनीर साहेब बरी तांदूळ करून दिलचस्पी घेवन मजबूर केले आमकां आनी आल्लाचो फजल अशें आमी येताको बरले आल्लाच्या फजलान जाम्या सरीन आमकां ताल्लूक अशें छोटा मोठा कांय तरी जाला न्हू आमची कांय तरी अल्लाह ताला आमची जाम्याची खिदमत घेवन ते वाटेन अल्हम्दुलिल्लाह. मुनीर साहेबाचो एक वाक्य काका भुसलान म्हाका भल्ली बेजार जाल्ली जापणे काका भुसलान हें सामा सामे बोलूचेकूच जापणे न्हय. एक मर्तबा आमचो व्हडलो सैद दरम्यान रावन मुसबा साहेब बाबूल होते का तुमकां ते सेक्रेटरी होते सेक्रेटरी ते काम करत होते मुंबईत त्यांचे कडेन सांगून करून मोगलोर भितर एक आंगड त्यांची होती ती जामिया ऑफ केले अल्हम्दुलिल्लाह. ती आंगड मुनीर साहेब बरयल्ले हो पाड धरून कोणी पाड धरून आपूण तूं केत्ता बल्ला ते खाली करून देता त्यांचे भल्ली तालुकात भल्ली बला भल्ली दोस्ताना तालुकात त्यांचे म्हाका ते वक्ताचो भल्ली केत्तांको मी तो आटो विसरू सकेना. मुनीर साहेब ते वक्तार एटले आजी त्यांनी एटली या रब्बुल आलमीन मी सांगू सकेना मुनीर साहेबाची हालत ते वक्तार काय होती का म्हणून ते भाडा दिले ताका अल्हम्दुलिल्लाह. आनी ते वक्तार ते इत्तिफाक जालो कालो वरस 2 ती म्हाका टायमाक काडलाय 2 वर्सां 3 वर्षे ते मग तो ती आंगडी इकूचे म्हणून ते केले अल्हम्दुलिल्लाह. आनी हेजे कडेन गेले होजे कडेन गेला मागीर तो शख्स तांकां घरे तुकून दाखाली कंडापट्टी घालीसून पको अल्लाह जेन्ना नसीब करून धोको मरून गेलो एनको मरून गेलो बला अल्हम्दुलिल्लाह. इतली गंदा गंदा तांकां गाली सुलो घेवन गंदा गंदा ते म्हजे कडून रडून सांगले मुनीर साहेब हें जापणे म्हजे कडेन म्हाका भल्ली भल्ली बेजार जाली आनी येताको म्हाका तो दिला जापणे आयकला म्हाका दिल दोखता ते अल्हम्दुलिल्लाह. तीस पर्यंत तेंगे सरीन केलो होतो ते मुनीर साहेबा सरीन आनी मुनीर साहेबा सरीन आमच्या तालुक्यात केत्तांवचे होते आनी एक दीस मुनीर साहेबाची बिजी म्हजे परे व्हडलो भरोसो तांकां काका पुतलान तेणें कोणत्यो काम करूचे वखदार अशें न्हय आमी तुवें तर कांय दिसा घेवन ताका पुसूचे अल्हम्दुलिल्लाह. आनी मी केतो तांकां नाउमीद केल्ले अल्हम्दुलिल्लाह. तुमी केत्तांको तें बल्लाचे तेता ते जाकले जराशी तरी जराशी तेंचे बरे मे तेंचे सरी शामील जाला ते कामा भितर अल्हम्दुलिल्लाह. तेणें केतो बल्लान ते मनाक येयलें तांकां अल्हम्दुलिल्लाह. तुमी बिजी ही जामियाची इशी चालते आसले बिजी आमचे खानदानी हालात काय अशे पूण सामाची कशी चालता आमचे तशी चालते अशें कांय ना आमचे परणे भल्ली बचपना भितर जाल्ले भल्ली बला भल्ली बचपना भितर जाल्ले परणे म्हजी उमर होती मला खता 17 का 18 वर्षी होती अल्हम्दुलिल्लाह. तेतले मेलेची उमर 12 का वर्षी का 13 वर्ष होती हाडता 12 ते वखतार आनी परणे करून आमकां 2 दीस का 3 दर धरले परण्यांनी हाडले बंबय हाडले 3 का 4 वर्सां जर बिजी गांवांत पेटवायला लागली अल्हम्दुलिल्लाह. ते म्हाका जालें बरें ते पण हें जालें केलें तेमी जावन सुरू गेली जाले मुसीबत को इतलें आयली केली सावस येता न्ही मनशान बरला आमगेर अल्लाह ताला ते वखतार सावस मुसीबत को बरले बर्दाश्त करची ताकत को दिलो मुसीबत पार को केलो सावस अल्हम्दुलिल्लाह. उस म्हजे पर भल्ली मुसीबत आयली अल्हम्दुलिल्लाह. भले भल्ली मी गुन्हाको केलो तो कोणा कळटा शायद भल्ली ज्यादा अल्हम्दुलिल्लाह. ते दिना अल्लाह ताला भल्ली गुन्हाची कांय तरी कफारा काढून घेते जो अल्लाह ताला कसं कळटा ते सर अल्हम्दुलिल्लाह. तेच बापाचे बाप आजू होतो पला अबू अब्दुर्रहमान बोलून दामदा अबू अब्दुर्रहमान बोलून तेंची म्हाका केलें मी धाकलो होतो चेडू अल्हम्दुलिल्लाह. तेणें सुजान मदीं भल्ली सुजान होती आमी धाकले आसतना आनी 1938 का गुजरल्ले तेन्ना शायद 37 का 38 गुजरल्ले तेन्ना धाकलो मी 7 वर्सां ते वखतार जमाना भितर अशें बोला आमी धाकटे आसतना 7 वर्सांचे आसा बोला धाकली चेडूं एकच येताचे जाबरीन बरयल्ले मोबायल आनी ते हे आनी ते लॅपटॉप आनी हे आयपॅड पितले तशें कांय नव्हते आनी मादूद धाकलीशी गांव 25 नाही गांवा भितर ते वखतारचा अल्हम्दुलिल्लाह. डॉक्टर सर बराबर ना ते आमचे बापा गुजरतात कोणी डॉक्टर नाहीत गांवा भितर अल्हम्दुलिल्लाह. तसं कोणी डॉक्टर नाहीत एक राखस हाकीम होतो तेजेंचं काय होतं काही नाही कोणी नाहीत पलतेले करतेलेचं काही नव्हते गांवात ते वखतारचा आमकां को भल्ली याद चेडवाचो आसतना तर लोक खायाल को नाही बापा तेतलेच बापा आसतना पलते होते आमी तातूंत ते वखतार गांवांत एक चीज मी पलतो होतो आमची मामाक अल्हम्दुलिल्लाह. आमचे हांदार रावचे आमी आमतो रावपर बापायन को येते होते रावचे खावचे पिजे होते ते होते सावस करते होते न्हय खलपा साईद चोलारचे सामेरे अल्हम्दुलिल्लाह. तिगा रावचे आमी ते आमची मामा आमी पळोवचे रातीचे वसूचे शिंगाचे आमचे बापा रे अल्हम्दुलिल्लाह. ते को वल्ली घालून वसूचे रातीचे
दिसाचे केत्ता भायर गेल्लाय घोव मेला मागीर ती आबूल अलखल्लाय खात ते वखदां ते जमानाची जी चीज होती अल्लाह अकबर अल्लाह घालता ती चीज अलखल्ला कान्यो ते वखदार आणि ते वखदार भली महागूत होते बरं सगळे कान्यो चीजच नव्हती कान्यो कळतेच नव्हते कान्यो अलखल्ला इस्कुलात वचूचे 6 वर्साची उमरेपर इस्कुलात घातले इस्कुलात वचूचे घरी येवचे इस्कुलात वचूचे घरी येवचे तेतलेच होते ते मग मुंबई गेले 1942 भितर थिंगा तुकून SLC पास जाल्यार आमी 48 49 म्हाका त्या बराबर आठवना वखदां ते पास जाला आमगेर आंगडीकच बसले हय बॉम्बे टुकून बेग मोहम्मद हाई स्कूल डिस्टिंक्शन बी ते वखदार घेतलो होतो अलखल्ला हय हय अलखल्ला 62 का 63% मार्क मिळले होते ते वखदार म्हाका ते वखदार आनी ती तालीम जाली ते आंगडी बेसून सुरू केले ते मग जिंदगी हेजे भितरच गेली सगळे कारबारी हेजे भितरच अलखल्ला हय हय मोजे खैलाड मी आयकल्ले मग मजूब हेंचो कारोबार व्हडलो कारोबार आमच्या आजाचो आसलो किरमंजेसर तेंची आंगडी लागून अशें न्हय एक व्हडलो सिमिटेचो फातराचो सिमिटेचो बोलता फातराचो अशें न्हय व्हडलो गायेचो पुतळा थिंगा वता आं तितले काका होते थिंगा ते हेजेन तांकां भसवारे बोलूचे मोजे खैलाक मी आयकल्ले मग मजूब बीजी म्हाका सही बीजी म्हाका मग मी 100% सही म्हणून बोलला लेकिन तेच आपणे म्हाका कळटा थिंगा होते ते किरमंजेसर आणि यांचो व्हडलो कारभार आसलो किरमंजेसर आणि यांची भल्ली जमीन किरमंजेसर तारी आतराप होती पुरा लाखो आता मी असला करोडो अरबो रुपयाची जमीन होती कोणा आता ते आमचे व्हडले आमचे सैदाचे बापाचे बापा थिंगा बैसूचे आणि आमचे आजोबापा गांवांत बैसूचे गांवांतूच त्यांची भल्ली जमीन होती बोला ते साहेब तिरुमळार जर गेले बोला पुरो अलखल्ला साहेब बोले पुढे ते वखदार साबो जमिन्यो ते आमची माणसे आम तो वापर आणि खोजन सावकार माणसे ते पाटर करून असतात बोलून मुलगेन आणि चालगेन नेवचे मुलगेन आणि चालगेन जे केटली जमीन होती पूर आमची माणसाची पुरं गेली अलखल्ला जे काय हातात होती का आपल्या हातात ती तोकडी खाल्ली सेवाया बी पुराची पुरा जमीन गेली नाही आझादी मिळला मागीर नो कानून हाडले गव्हर्मेंट इंडिया गव्हर्मेंट अलखल्ला ते कितलो ट्रिब्युनल म्हणून केले होते ते तर काका म्हटलं किसानाचो हक आता ही जमीन तुमच्या नावार अशी आहे तुम्ही खूद करते वाटेत तुमची झाली आता गादी आसा तेंकां हें करूचें न्हय आमच्या बरोबर गादी ताका चाळगेन नेवचे चाळगेन बोलांका या मुलगेन बोलांका तुमी एटली चिजो म्हाका हाडून देसा ते एटली मानग्यो तांदूळ एटलो पोरसूं आसलेले एटले नाल्ल म्हाका मासा हाडून दिवचे वर्सा एटले नाल्ल दिवचे तेशी जावन चाळगेन बोला ते वचून खराब अलखान मुलगेन बोला मी जरा नीचे होते चाळगेन बोला मी ते म्हणून खराब ते बोला ते हेजेन बोलले तो जो करता इंडिया गव्हर्मेंट किसानाचं बिल काढून हाडली कॉन्स्टिट्यूशन झाला मागीर काढून हाडली ते भितर पुरो साम्माची जमीन गेली आमची माणसाची माणसाची भल्ली जमीन होती गादी बिदी आणि ते वखदार सावकार बोलून गादी जो करायला भल्ली अशी तो सावकार आमच्या आजाकडे भल्ली कंडापिटी गादी होती आम्ही पळोवचे त्यांचे घरे ताल्ला मानज्यो काही 6 इसवी रावचे हमेशा अलखल्ला तेकली ताल्ला म्हणजे ती त्याने गुळून येते होती गोल ताल्ला म्हणजे ती रावचे त्यांच्याकडे ते सगळं पुरा त्यांचं पाठीकडे पुरं गेले मला जे काही आपले होते त्यांच्या नावावर असलेले पोरसे बिरसे काय होते ते काही मुलगीन चाळगीन काही नव्हते ते त्यांच्या नावावर राहून आले बस बाकी पुरे गेले तुमच्या खानदारात तर जमीनदारी सोडून वेपारार तर अच्छा आता हे आमचे सैदाचे व्हडले भावच नाही आमचे मामुलो ते कुमटे शिकते होते त्यांना डॉक्टरी करूंक अजून शौक होतो ते वखदार ते पडू भल्ली हुशार होते अलखल्ला आमचे बापुल्यो नाय डिया उबकर तांकां बरयल्ले गांवा भितर हांव काय करूचें का बोलून ते मुंबय वचून कारबार करया म्हूण तेंचे खैलात आयला आमचे व्हडले आजोन आहे जे कोण बापाचे आजोन आहे तेन बरयल्ले आपली 2 पुता कडेन सांगून करून ते वखदार कामां वयता केले ते म्हाका नाका ते साव तांकां थोकडी रुपये दिले तांकां ते वखदार 3000 का 4000 का ते वखदार बोलत 3000 4000 बोलत 1932 भितर 33 भितर बोलत येता 3 करोड 4 करोड जालो त्यांनी जावचे नाही बोला अलखल्ला ती रुपये देऊन ते मुंबई गेले आणि आंगड लावले इशी चालते सेकंड वर्ल्ड वॉर सुरू झाली वर्ल्ड वॉर सुरू झाला मागीर मालकाचे मोल बोळी सुरू केले गिराक सुरू झालो अलखल्ला माल भायर वचूंक सुरू केलो ते वखदार हेन कमवले
आहे ते आबू महाल वगैरे त्याच्याकडे बांधलेले आहे 1950 तर बांधलेले आहे